नमस्कार, हर हर महादेव। सब भोजपुरिया समाज के चरण में बार बार प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। एगो छोटा प्रसंग रउआ सबके समक्ष लेके आइल बानी, सुनब, आपन प्रतिक्रिया देव, लाइक कमेंट शेयर करब, हमनी के चैनल के सब्सक्राइब करब। यह अपेक्षा बा क्योंकि हमनी के बड़ा मेहनत करके रउआ सबके मनोरंजन खातिर गीत गाइले, ज्ञान खातिर कुछ कथा कहानी कहिले, और एगो लाइक से शेयर से हमनी के बात जैसन वो ना होखे तो हमनी के का भेटा। ऐसे आग्रह करब, सुनी, लाइक कमेंट शेयर करी। सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि जित नहीं सुने सुनाए, हिया के प्यास बुझत न बुझाए। मंगल भवन मंगल हारी, द्रबहु सदशरथ अजर बिहारी। गोस्वामी जी लिखनी, जब ते राम ब्याही घर आए, निति नव मंगल मोध बधाए। भगवान राम चारों दुल्हा चारों दुल्हन जनकपुर से अयोध्या में आई। अयोध्या में हर तरफ खुशी उमंग के लहर दौड़े लागल, सबका मन में खुशी के बहार चले लागल, सभे हर्षित पुलकित हो गई। और राजा के आंगन में, राजा के दरबार में बधाई बाजे लागल। भाव हो, हरे बधाई बाजे लागल, बधाई बाजे लागल, हरे राजा के दुवरिया बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। हरे बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। बधाई बाजे लागल, बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। हरे बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। अब लोग जुटे लागल दुल्हन के देखे खातिर। केहू जाला मुंह देखे, केहू चदरिया, केहू जाला मुंह देखे, केहू चदरिया। अतना जोरबा की टिकना नजरिया, बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। बधाई बाजे लागल, हरे राजा की दुवरिया। बधाई बाजे लागल। और का सखी सब जुटे लगली धाई की अटरिया, सखी सब जुटे लगली धाई की अटरिया। हर गोवल मनोज घर, गोवल मनोज घर, गोपालगंज कररिया। बधाई बाजे लागल, राजा के दुवरिया। बधाई बाजे लागल, हरे राजा के दुवरिया। बधाई बाजे लागल।
लोग झूमे लागल, चार चार गो दुल्हन एक साथ में आइल भाई अयोध्या में। अब राजा दशरथ जी महारानी कौशल्या के भेजता नहीं कि हे कौशल्या तू महल में चल जा। अब दुल्हन लोग से पूछो कि हमारा यहाँ के नियम हो केहू के 5 दिन पर, कोई के 11 दिन पर, केहू के 1.25 महीना पर हाड़ी छुआवल जाला, यानी कि बहुभोज करावल जाला। और तहरा की यहाँ के का नियम हो ई बात तने तू पूछ के आवो। तब मैया कौशल्या जी सीता मैया के लगे जाता रही। माता सीता प्रणाम कैली, सास के बैठा दिहली। आ तब माता कौशल्या लगली पूछे कि ये बहू ई बतावो हमरा अयोध्या के नियम बा कि केहू के 5 दिन पर, केहू के 1.25 महीना पर, केहू के 11 दिन पर हाड़ी छुआ के भोजन बनवावल जाला, बहुभोज करावल जाला। आ तहरा के यहाँ के का नियम हो ई तहर ससुर जी पूछे। तो कहली कि हे मैया सुनल जाए। अरे मैया कौशल्या कधई के चरणवा बचनवा वो दिन कहली सीता जी। अरे कहली सीता जी हो, अरे कहली सीता जी हो बचनवा यो दिन कहली सीता जी। तो मैया कौशल्या कधई के चरणवा बचनवा वो दिन कहली सीता जी। मैया कौशल्या कधई के चरणवा बचनवा वो दिन कहली सीता जी। कहली कि हे माता हमरा के यहाँ के नियम बाटे मानव मोर कहनवा। अरे हमरा के यहाँ के नियम बाटे मानव मोर कहनवा। उहे ब्राह्मण खाले को नहीं कइले ना भोजनवा बचनवा वो दिन कहली सीता जी। अरे उहे ब्राह्मण खाले को नहीं कइले ना भोजनवा बचनवा वो दिन कहली सीता जी। मैया कौशल्या के धई के चरण मारे बचनवा वो दिन कहली सीता जी। मैया कौशल्या के धई के चरण मारे बचनवा वो दिन कहली सीता जी। मैया कहली कि हमरा के यहाँ के नियम बाटे मानो मोर कहनवा। आ उहे ब्राह्मण खाले कतही कैले ना भोजनवा बचनवा हो दिन कहली सीता जी। कहली कि हे माता हमरा के यहाँ के नियम बा कि एगो ब्राह्मण के खियावल जाला। आ उहो ओइसन ब्राह्मण के खियावल जाला जौन ब्राह्मण कोनो हालत में कहियो कि है कि यहाँ खैले ना हो खस, क्यों कि यहाँ भोजन ना कैले हो खस, ओइसन का ब्राह्मण के खियावल जाला। ओइसन ब्राह्मण के ना खियावल जाला कि सुन ले लोटा लेके चल दे। अब इहे बतिया कौशल्या मैया महाराज दशरथ से आके बताओ तारी। आज जब राजा दशरथ जी बात सुननी तो राजा दशरथ जी के मन में चिंता हो गई कि दादा ऐसन ब्राह्मण भेटई है क्या। अपना दूत लोग के बुलौले आ कहले कि चल जा लोग, चारों दिशा में चल जा लोग, आ तह लोग ऐसन ब्राह्मण खोज के लिए आवो जौन ब्राह्मण कोनो हालत में केहू के यहाँ खैले ना हो खस। चारों दिशा में धावन लोग चल दी। छूटले राजा के धावनावा ऐसन बा भनवा खोजे छूटले। छूटले राजा के धावनावा
भानवा हो राम से मिलत नहीं कन। आके दूत लोग कहल कि महाराज ओइसन ब्राह्मण कहीं नहीं खन भेटा। राजा दशरथ जी चिंतित हो गई नहीं। राजा के मनमा में चिंता समा गई। राजा के मनमा में चिंता समा गई। राजा के मनमा में चिंता समा गई। राजा के मनमा चिंता समा गई। शर्म मनोज आज गाना में सुना गई। हर शर्म मनोज आज गाना में सुना गई। हे मालिक, अब राजा दशरथ जी वशिष्ठ जी महाराज के अपना गुरुदेव के बुलवले आ गुरुदेव से कहले कि जनकपुर के नियम बा ओइसन ब्राह्मण खियावे के बहुभोज में जौन ब्राह्मण कोनो हाल में केहू के यहाँ भोजन ना कैले होकस। तब वशिष्ठ जी महाराज कहने कि ए राजा दशरथ, हमारा पूरा विश्वास बा कि रावण कोनो हाल में केहू के यहाँ ना खैले हुई। तो खबर भेज के रावण के बुलवावल जाए। दूत के चिट्ठी दिया था आ भेजवावल जाता खबर। और चिट्ठी लेके दूत लंकापुरी में जाता है। अब पाती भेज के अवधपुरी से, पाती भेज के लंका में श्री रावण के बुलवावल गईल। अवध में भोजन करे के बाटे आई है बात सुनावल गईल। तो चिट्ठी पौले रावण, तो चिट्ठी पाके धोइली हले। अरे पतरी डगरियारी सजनी, तो चलले अयोध्या नगरियारी सजनी। चलले अयोध्या नगरियारी सजनी। हे बाबू, चिट्ठी पाके अयोध्या नगर के खातिर रास्ता धोइले बड़े। अरे जाई के पहुंच गईले अयोध्या नगरियारी सजनी। अरे जाई के पहुंच गईले अयोध्या नगरियारी सजनी। और का अयोध्या नगर में पहुंचल बाड़े। सुनी सांचे सांच खबरियारी सजनी। सुनी सांचे सांच खबरियारी सजनी। अयोध्या में गईले, आदर स्वागत भइल आ सारा वृतांत महाराज दशरथ सुनौले। तो रावण कहले कि अवश्य अवश्य भोजन करो, बाकी एगो शर्त बा। महाराज कहले कि कौन शर्त बा मालिक? तो रावण कहलस की शर्त बा कि जहां हम भोजन करब ओइजा दुई आदमी रही, एगो भोजन करे वाला आ एगो भोजन करावे वाला। यानी कि भोजन करे वाला रावण आ भोजन करावे वाला सीता। बस वो घर में दुई आदमी के रहे के चाहिए, तीसरा केहू रही तो रावण भोजन ना करी है। राजा दशरथ शर्त मंजूर कैले। आसन दिहल जाता, रावण के बैठावल जाता। और सीता 56 प्रकार के व्यंजन बनवले बाड़ी।
ले आके सामने रावण के रखो तारी। अब रावण भोजन करे लागल। आ भोजन जब करेलस तब भोजन दक्षिणा में सीता जी हीरा मोती सोनामा साजाबो तारी जानकी। हीरा मोती अरे हीरा मोती सोनामा साजाबो तारी जानकी। हीरा मोती ले निहली भरा भारी थार हे आहे। आहे ले निहली भरा भारा थार हे आहे। आहे लाई कारा रखी दिहली रावण के सामनावा। लाई कारा हर लाई कारा रखी दिहली रावण के सामनावा। लाई अरे बचना बोलेली कारा जो रहे आहे। आहे बचना बोलेली कारा जो रहे आहे। कल की महाराज हई भोजन दक्षिणा में हम ले आइल बानी। एकरा के ग्रहण कइल जाओ, एकरा के रख दिहल जाए। त कहलस रावण की ए सीता आज तू हमरा के एक थाली सोना चांदी हीरा दिखाओ तारू, लेकिन हमरा का होई। इ त रोज हमरा लंका के गली में निशाचर लाते खान देले सन, का करब लेके। त कहले कि भोजन दक्षिणा में का चाही बाबा। तो कहले कि मांगब तवन देबू। कहले कि मांगल जाए। तो कहलस रावण मांगले विदाई रूप लंकापुरी में जाई हो भवनवा राजा राम के मिलन। अरे यह रूप चाही लंका में दर्शनवा अब भवनवा राजा राम के मिलन। कहलस रावण की ए सीता यह हमरा के वचन दो कि यह तहार रूप एक दिन हमरा लंका में जाए के चाहिए। सीता मैया कहले कि बाबा जौन मांगल जाता तौन सोच लिहल जा। अरे हमहू तरहनी ये बाबा अरे तहारा बाबूनिया हो दिहला जमीनिया में गाड़ दी। हमहू तारहनी बाबा दिहला जमीनिया में गाड़ ए बाबा बीतला समैया ए बाबा हमके बोलावे अइलो सारी देहिया हो गईले अंगार जी।
ये बाबा हमके बुलावे अइला सारी देहिया हो गईले अंगार जी। कहली कि हमार रूप तहला लंका में जाई बाबा, वादा बा हमार। रावण चल गई, अब समय ऊ आ गई कि जवना बेरा राम के वनवास भइल तवना बेरा भगवान कहने की सीता अब तू अग्नि में निवास कर जा, तुम पावक मह करो निवासा तब लगी करो निशाचर नासा। तू अग्नि में निवास कर, अग्नि से कहले कि अग्नि के सुरक्षित राखो। आ सीता के छाया यानी कि रूप बना देनी भगवान, और उहे रूप भगवान राम के संगे रहे लागल। भगवान के नरीला करे के बा उहे रूप के रावण हर के ले गई, काहे कि मंगल रहे कि रावण मांगे ले विदाई, रूप लंकापुर में जाई। रूप कहले रहे, सीता के ना कहले रहे कि तू हमरा लंका में चली हो। रूप मंगल रहे और उहे रूप के ले गई। अब देखी रूप गईल तो ऊ दशा भइल, आ जानकी गई रहती तो कौन दशा भइल। लेकिन कहल जाला कि जे भगवान से नेह लगा के रहेला ओकर बाल भी बांका ना होला। तो भगवान से नेह लगौले विभीषण, तो पूरा लंका जरला के बाद विभीषण के कुटिया में रीप तक के भी ना लगल। तो कहे के बाद श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।